जय हो गुरुजी। आ जाओ, आ जा माई की बेटी, बैठ। आगी। क्यूकर दुखी हो रही है बुढ़ापे में? अरे, के दुखी हो रही हूँ महाराज जी, तू भी डायलॉग तो पूरे जाणै है। न्यू कहूँ थी, दुखी तो के हो रही, सारे गाम में टोह आई, कुटी पे भी गई, आज तो बेरा ना कित दूर डेरा ला रहा है। दूर डेरा के महाराज, यां को घर बार हो है, आज आड़ै, काल उड़ै, परसों तीसरे गाम में, न्यू हांडे जां, जित रात हो जा उड़ै अपणा भजन करै, अपणा उड़ै लोट ले दो घड़ी। महाराज जी, मैं न्यू खाणा गाम में तै। मेरी सुण। हाँ। न्यू कहूँ थी, ओ छोरा ब्याह दिया मन्नै। छोरा ब्याह दिया तन्नै? हाँ। तन्नै तो नाश कर दिया, तन्नै अपणा उल्टे ला लिए। क्यों? और उ छोरे के भाग में ब्याह कड़ै था, मैं नाट्या था, उ छोरे के भाग में ब्याह नहीं है, ना ब्याहिए। नाट्या तो था तू महाराज जी, पर के करूं, उसका बाबू ना मान्या। अर मैं तो नाटूं थी, पर मैं न्यू तो ना बताई अक मेरा गुरुजी नाटै है, वो मेरे ऊं मारै है लठ, अक कित बाब्यां धोरै हांडै है। अर ब्याह दिया उसनै, अर सुथरी बहू आगी, खानदानी घर में तै आगी, के दिक्कत होगी? दिक्कत या देख लिए तू, इब तन्नै बेरा लाग जागा। वा तो मुश्किल तै 5-4 महीने की है, भाज जाएगी वा, डटै कोन्या थारै। अच्छा। हाँ। फिर महाराज जी, तन्नै सारी बातां का बेरा है, अक वा भाजैगी, हाँ। तो कुछ समाधान भी तो होगा। हाँ, समाधान तो हो जाएगा, समाधान की कोई चिंता नहीं है। हाँ। समाधान फिर खर्चा पाणी चाहिएगा, कि रुपये लागेंगे। कितने के लागेंगे? रुपये लाग जाएंगे, 5-7-10 हजार रुपये तो चाहिए, चाहिए। हाय, 5-7-10 हजार तो घणे हैं। मैं लुगाई जात कित तै ल्याऊंगी 5-7 हजार रुपये? पिलसण ना मिलती? पिलसण मिलै तो फिर बाळक भी तो साबले है, बूढ़ा भी है। बूढ़े नै भी तो पिलसण मिलती होगी, दोनों के जोड़ के इकट्ठे कर लिए, छोरे का घर ना बसाणा तन्नै। इसे मारैगा मेरै लठ, मेरी पिंडी नाप देगा उड़ै तै। तो फिर इनमें तो खर्चे होया करें, उसके नाम का भजन करणा पड़ेगा, हवन करणा पड़ेगा, तप करणा पड़ेगा, माळा फेरणी पड़ेंगी। खर्चे तो होया ही करें, अगर बहू थमैगी तो खर्चे होंगे। 5 एक हजार रुपये भतेरे। चल, तू 5 तो लेके आइए, बाकी फिर थमबे पाछे तो दे जाएगी किमे 5-7 हजार रुपये और। हाँ, ले थमबे पाछे तो और दे जाएंगे, एक आधा बाळक बुळक सा हो जाएगा, फिर हाँ। गारंटी हो जाएगी, थम भी रहेगी, मैं दे जाऊंगी और। हाँ, तो दे जाएगी तो कोई बात ना जब। बता या और ठीक सै, तो मैं चालूं फिर। चल, अर दक्षिणा इब की? ए महाराज जी, हर बार तो दक्षिणा दे के जाऊं, ब्याह तो निमटे है इब, कुछ तो शर्म कर ले, मैं कित तै ल्याऊं हर बार संत महात्मा धोरै किते जावां ना, महाराज जी धोरै, तो उड़ै दक्षिणा तो होया ही करै। ले देखूं, कुछ होंगे तो 100-50 रुपये। हाँ, बूढ़ी ले तो रही है रुपये, पर देंदी ना, बेरा ना क्यां तै इतनी कंजूस बन रही है। ये है ना, ले 100 रुपये है महाराज जी, तमाखू ताईं ल्याई थी, ये ले लो। ले, बता, यो भी पाट्या ओड़ यो चालै कोन्या। चाल जागा महाराज जी, कर ले घाट बाध इब के। तो जब जिसे रुपये दिए ना, ये पाटे पुराणे, इसी बहू थमैगी जब। ना महाराज जी, अगली बार आऊंगी ना, कती नए नए नोट ल्याऊंगी। अर देख, मेरी नहीं आता तेरे हाथ में कती झोली पसार के मांगू हूँ, कुछ करिए, जाप जूप, कुछ भगवान का सुमरण करिए, मेरे बेटे का घर बस्या का बस्या रह जा कुछ। ठीक सै, आ जाइए फिर, अगले एतवार नै आ जाइए, करेंगे तेरा कुछ ना कुछ समाधान। ठीक है महाराज जी, आऊंगी, चालूं मैं इब। हाँ, पहुँच। अर वो जोत का घी भी ना लेके आई, 100 रुपये में के काम चलैगा? महाराज जी, मैं जोत का घी तो जब ल्याऊं ना, जब तेरा ठिकाणा बेरा हो, मैं तो सारे कै टोह आई। बताऊं, घी तो मेरे हाथ में है, मैं 1 किलो घी ले आऊंगी देसी। अगली बार आऊंगी ना, सीधा सारे कई 1 किलो नहीं, 1.25 किलो घी चाहवै रे जोत का। अच्छा, ठीक है महाराज जी, चालूं मैं। अर ना दूध ले आई तू? हाँ, अगली बार ले आऊंगी महाराज जी, ना तो मैं कल वाल पहुंचवा दूंगी दूध तक से बालक का। इब आड़े हूँ मैं एक हफ्ते ताईं, ठीक है? और दूध भी अर घी भी, दोनों चीजें, रुपये लेकर फटाफट आइए जल्दी जितना हो सके। ठीक सै, दूध तो मैं चाह जोगा रोज पहुंचवा दूंगी। रोज पहुंचवा देती, इब ताईं तेरा काम मैं ना कर देता, मैं शुरू कर देता तेरे काम नै, तेरी पूजा पाठ हो जाती इब ताईं तो। अच्छा, ठीक सै महाराज जी, मैं पहुंचवा दूंगी दूध। ठीक सै, पहुंच। ठीक सै महाराज जी। भगवान राजी राखै तमनै। ओहो, ठीक हो गया भाई, नोट आ गया, कति सही 100 का काम चाल गया। मैं तो न्यू कहूं इसी 5, 7, 10 आ जाता, बढ़िया 1800 की दिहाड़ी बन जा। अर इसा मैं महात्मा होंदा, इसा भगत होंदा ना, मैं अपणी नै ना थाम लेंदा, मेरी तो थमबी ना, कै महीने हो गए भाज रही है वा। अपणी नै छोड़ हांडण लाग रहा मैं इसके, अर मेरे लेखा मरो जियो, भाजो चाहे रहो, मन्नै के मतलब है। आड़ै रपिये आ गए, अपणा ठीक गुजारा हो गया, दूध आ जाया करेगा, घी आ जाएगा, बढ़िया अपणा खाएंगे, सुथरा मजे लेंगे। आड़ै ठाठ तै खेतां में बढ़िया परवा पछवा की हवा लाग है, अर भगवान का भजन करेंगे बस। आ री भाभी, के करै सै? बाल बाहूं थी दीदी। आ री, तेरे तो बाल बहुत सुथरे, कति सिल्की है। स्मूथनिंग करवा रही है के? नहीं। और? मैं तो मुल्तानी से धोया, मेरी मम्मी वो ध्यान रखा करती ना। के लगाव है इसा, कति सिल्की बाल हैं बड़ तेरे तै। कुछ नहीं, बस शुरू से मुल्तानी से धोती आई हूँ ना। हाँ। तो मम्मी भी इतना ही ध्यान रखे थी। अच्छा, अरे अरे, यो तो सूट भी तेरा बहुत सुथरा लग गया। कित तै लाई भाभी? मम्मी दिल्ली से लाई थी। अच्छा। आपने पसंद है? अरे पसंद तो है, पर तू और सुथरी लागे पहरी ओड़। मैं तो है ना, वो तेरा ठाया नहीं था ब्याहली का, वो सिमवा लूंगी। यो तो ना तू है पहर ले, सुथरी लाग रही है, सूट सुथरा है। कोई बात नहीं, मैं अगली बार जाऊंगी ना, हाँ। तो आपके लिए ना बिना सिला हुआ ला दूंगी। चोखा, मेरा ले आइए एक सूट। अरे यो रंग ले आइए। ठीक है, कोई नहीं, ऐसा और देख, अरे भाभी, बाळां ने बांध ले, अर चुन्नी के ना ले, माड़ी सिर पे गेर ले, तने बेरा है, माँ ने 20 तने सुना। आए सीमा। हाँ माँ। एक तू के बातां लाग रही इसकी गेल्या? बाल काले अर बाल धोले। अरे माँ, मैं बातां ना लाग रही, भाभी है ना बाल बाल थी, मैं इसने न्यू कह रही थी, अरे सुथरे बाल हैं, अर मैं कहा ये सूट है ना भाभी, सुथरा लग गया, मैं तो न्यू कह रही थी इसते। सुथरे सूट नहीं, इसके मोती लाग रहे, चल तू अपना काम कर। अच्छा, दो तोड़ा ना सूटां का, चल। देखा ही गेल्या बात मारे जा है। अरे माँ। तन्ने ना बेरा क्या है का? न्यू बता के हो रहा है? बेटी, और न्यू रहा है। या म्हारा थम्बा कोनी है बहू, तो इसमें क्यों अपना मुंह बाड़ना है इतना? अरे माँ, न्यू बता, तू पहले न्यू क्यों सोच रही है, क्यों ना थम्बे? अच्छा तो सारा काम करन लाग रही है। बेटी, मन्ने बेरा है कोनी थम्बा म्हारा, ठीक है? न्यू बता, तन्ने क्यूकर बेरा लाग्या माँ इस बात का? देख, किसे तै जिक्रा मत करिए। अच्छा। और अपने बाबू तै तो कदी ना करिए, मन्ने तोड़ के गेर देगा बुढ़ापे में। ठीक सै, कोना करूं। मैं है ना एक महाराज जी धोरै जाया करूं बेटी। अच्छा। और बाहर का, गाम में रह है। उसने मेरे तै न्यू कही थी, छोरे ने ब्याहियो मन्ने, उसके भाग में बहू ना है। अच्छा। और बेटी भी हमने ब्याह दिया, मैं कल फिर फेट आई थी। हाँ। तो उसने भी 2-4 महीने या थारे थम्बन आली ना है। तो बेटी जब या थम्बे ना तो हमने क्यों इसके मुंह लागना ए माँ, तू तो है ना बहमा में बड़ रही है, मन्ने तो कोना भरमा, सही नहीं लगती ये बात। मेरी बात सुन। हाँ। एक तो है ना जितनी या पीहर तै टूम ल्या रही ना, ठाडे घर की है या। हाँ। सारी तो राजी राजी बोल के इसकी टूम ले ले तू। अच्छा। और जो सूट है ना, छम्मे के बिना छम्मे, जब तू कह अच्छी है दे देगी, हाँ। नहीं तो बढ़िया बताओ तू। सारे इसके सूट खसोट ले, और जाना तो इसने भी है बेटी। अरे अरे माँ, पर टूम भी अगली न्यू क्यूकर दे देगी अपनी, न्यू बता तू। तू न्यू कह अच्छी है, अच्छी है। अरे अच्छी है तो सूट दे देगी, पर टूम तू दे देगी अपनी किसे तै माँ? एक एक मैं के न्यू कहूँ बेटी, जाकर तू झपट्टा मार ले उसकी टूमां का। हाँ। कदे गुट्ठी ले ले, कदे काना के ले ले, न्यू कह के, "भाभी, मन्ने भी बढ़िया लागे, मैं तेरे जिसे बनवाऊंगी," न्यू कह के मांग ले उस पर। ले पर मैं देखूंगी, कोशिश करके, मन्ने लागता था नहीं सूट तो कोई दे देगा, पर टूम ना देवे, पर कोई बात ना, मैं कह के देखूंगी, दे दे तो पर मैं ले लूंगी। तू कहे ना अच्छी है। हाँ। ये देख भीतर कान ला रही, देख एक बार लखा के। हाँ, ला रही ना कान। पर माँ। डायन है बेटी, आडे कोनी अपने। ठीक है, पर माँ, इब तो लागी मन्ने कुछ बात। और सुने, हाँ। तू कद जागी बेटी, तन्ने भी 2 महीने हो गया डाई ने। अरे माँ, बताऊँ एक बात है? हाँ। मन्ने तो ऐसा लगा है ना तो तू अपनी बहू की और ना मेरी, इब तने मैं भी बाहर होगी, 2 महीने हो गए। बाहर नहीं होगी बेटी। और? वो कहावत नहीं सुनी, अब छोरी घर के ना बाहर ना हो, गाम ना हो जाए। अरे माँ, मैं जब तन्ने हो रही हूँ तो बाहर का ना तापा होंगी, तू कद जागी, तू तन्ने माना है इसकी टूम ले ले, सूट ले ले, और तन्ने दे दूँ सारी, और मैं फिर चली जा। ओहो। हैं? बहुत स्याणी बेटी, आप पैसा हाँ, पर मैं बताऊं, असली नाश करनी तो मन्ने तू है लाग रही है। मोटे की पकड़। मैं तो कहूँ थी तेरे फायदे की, अर तेरी समझ में आवे तो ठीक सै, ना ना सही। मका इब 2-2.5 महीने हो गए, अर चाल अपने घर, अपना सासरा संभाल, पर तू असली है, उड़े तो अपनी सासू ना बसण देती। आड़े आके म्हारे सासू बुआ के नून तनून करवाए जाएगी। मैं तो बता, मन्ने के कह दी, मन्ने खाणा आवे है। ए माँ, मेरी सुन बात, मन्ने कोना बजवाए थारे सासू बुआ के। तू तो जिस दिन तै वा मेरी भाभी आई ना, तू ये सिंगा माटी ठा रही हो, मोटे की बकाया माँ कने। अर तन्ने के बेरा भाजेगी, भाजेगी। मन्ने बेरा ना बसण दे रही उसने। इब मन्ने तेरे तै ना अपनी बेटी करके बता दी ना ये मोडे आली बात, इब तू न्यू मेरे मुंह में दे दे काटेगी। अरे पर माँ तेरे पे मैं हूँ, तू है मेरे तै दे सकता दे, उसकी तै टूम खोस ले, उसके तै सूट मांग ले। ये कुण माँ संस्कार दिया कर अपनी बेटी ने, और मैं ब्याह का फिर इसा ही करूंगी। ए बेटी, हाथ जोड़ू, ये बात बहू तै ना बता दी, नाने बाबू तै बता दी, हाथ जोड़ू, तेरे पाँव पकड़ू, और मैं नहीं माँ, हाँ। उसका फोन आया था राजेश का। हाँ। छो में हो रहा था उते, और गाल बक्का था। गाल बक्का था। और? आई बेटी समझ में। परसों तेरे तै न्यू कहूँ थी बेटी चली जा, 2-2.5 महीने की आड़े पड़ी है, का 1 महीने रहेगी। बेटी मर्द माणस छो में तै आवेगा। हम बे माँ ठीक कहवे थी तू, और न्यू बता, पर इब तै तैयारी कर दे, पर मैं जाना पड़ेगा। तैयारी के बेटी, वे सूट बंधे तेरे कुछ। माँ, चाय ले ले। ए बेबे, के चाय ले ले, मैं कोना पीनती। बना रखी, के बात होगी? मेरी मत बनाया कर तू, ठीक है? और ना काम कुम करया कर, जब तन्ने आड़े रहना है नी, क्यों खामखा की मुंह लाग गया करे मेरे? मैं ना रहूं यहाँ। ए कोन्या बे, मैं ना पीनती। अरे माँ, चाय तो ले ले, कोई बात ना, ले आई ते। लो। बे, मेरी मत बनाया कर चाय चू, रोटी राटी मैं आप बना लूंगी। बात होगी? मैंने कुछ कहा, कह दिया? कुछ नहीं कहा, तेरे जाए पाछे भी करना, मैं तो इब्बे फिर क्यों आदत खराब करूँ अपनी, आप बना लूंगी पी। अरे माँ, पी ले, ले ले, कोई बात ना। बताऊं, आज तो पी लूं हूँ, आगे मेरी मत बनाइए। ले भाभी, मन्ने दे दे। अरे बे, तू भीतर चल जा, उठ जाके पी ले जा, माँ बेटियां ने बतलाण दे थोड़ी। अरे माँ, तू चाह ने भी क्यों नाट्या करे नू? बेटी, मैं ना चाहती या इसमें मोह ममता ना गेरना चाहती अपनी, मेरी आदत बिगड़ जाएगी फिर। और जब मैंने तेरे तै बता दिया 2-4 महीने की या नहीं डटेगी आड़े। बता पर माँ, जब बना ल्याई तो फिर न्यू मत करया कर तू। चोखा भी पी ले बेटी, पीऊँ हूँ मैं भी। पी ले तो माँ। आए बन्नो, ए कित चालगी? गई बेबे, मन्नै तो दिखै है। गई बेबे, यो तो मन्नै बेरा ए था, मखा जाएगी। आए, अड़ै भी कोन्या। गई बेबे आज तो। गई बेबे तो चल कोई बात नहीं, के पछताना है। जुणसी चीज जाणी रहणी की थी ना म्हारै, जाणी थी तो ले गई। हाँ, ये तो यार रही लत्ते सुखाण लाग रही है। अरे। हाँ माँ। के करे है अड़ै? कपड़े सुखाए हैं, धोए थे। ए, मैं आप धो लूँ, क्यों दुखी होई थी तू बेटी? मन्नै कर लिया, मैं घर में बहू नहीं हूँ, मैं काम करूँगी, आप करते अच्छे लगोगे। अच्छा, ठीक सै तो बेटी, सुखा ले। ठीक। ए, न्यू तो कामल सै बहू तो। मैं, आए, बहू तो कामल सै, सारे काम के कांटे से काढै है कती। अर देख, मैं न्यू राखूं, जागी, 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 अर देख, इब तो जाणी भी ना चाहिए, मेरे तै ना रह्या जा इस बिना, हैं? अर छोरी भी जा ली, कोन्या बे, बहू तो घणी कामल है, म्हारी तो देखिए कती पीहर भी जाण का नाम ना लेती। बेचारी बहुत तो काम करे है। अर के बेरा बे महाराज जी, पर महाराज जी एकदम झूठी ना हो सकती। देखी जाएगी बेबे, मैं तो फेर जाऊंगी महाराज जी धोरै, पीसे तो मैं दे आई, अब कुछ करया अक ना करया, फेर जाऊंगी एक बार। ए माँ, के करो आप? ए न्यार बे है बेटी। यो तो मैं कर लूंगी। ए रहण दे, तू ना करे बेटी, मेरी ना आदत बिगाड़े तू। तू फिर चली जागी, कौन करेगा ये? मैं दुखी होऊंगी। माँ, मेरे तै एक बात बताओ। हाँ। आप मेरे तै हर बार न्यू कहो, तू चली जाएगी, काम ना करे। मैं कहाँ जाऊँ हूँ? मैं कहीं नहीं जाती हूँ। ए बेटी, इब तो मेरे भी टेंशन रहण लगी, तू कोई ना रहे बेटी म्हारे। किस चीज की टेंशन है, मेरे तै बताओ एक बार। ए बेटी, के बताऊं? देख, अपने बाबू तै जिक्रा ना करिए, छोरे तै जिक्रा ना करिए। नहीं बताने की, पर मेरे से ना पूरी बात बताओ आज। मन्नै ना सीमा तै भी बताई थी, मेरा एक महाराज जी है गुरु जी। तो बेबे वो न्यू कह था, अक थारे छोरे के भाग में ब्याह कोन्या। अर बेटी मन्नै ब्याह तो दिया छोरा, इब वो न्यू बोल्या, थारी बहू थम्बै कोन्या, भाजैगी या। भाजै मतलब अपने घरां चली जाएगी छोड़ के छोरे नै। देख माँ, मैं तो कहीं जाती नहीं, ठीक है? और कुछ बात भी बतानी थी आप तै मन्नै। बता, हंसे सै, के बात बता? मन्नै शर्म आवे थोड़ी सी, पर ए बेटी, के तेरी माँ सूं, बता। आप ना दादी बनने वाली। अच्छा है। हाय, या तो और भी खुशखबरी बेटी, या तो और भी राजी होण की बात है। अर देख बेटी, मैं उसनै मानूं घणा महाराज जी नै, अर मैं चाहती कोन्या, पर तू जाए तो मन्नै घणी प्यारी लागण लागी बेटी। आप एक काम करो, आप ना उस महाराज जी नै मेरे तै मिलवाओ, ठीक है? और आप किसी की बहकाई में ना आया करो। ना ये बेटी। लूटण वाले हों मैं, आप उन तै पैसे धेले भी दे के आ रहे हो कुछ? ना, कुछ ना, थोड़े दिए थे बेटी दक्षिणा सी। अर बेटी तन्नै ना मिलवाती, कदे तू कुछ उल्टा सीधा कह दे। मैं कुछ नहीं कहने की हूँ, पर ना आप मन्नै मिलवाइयो, वे पैसे भी तो उल्टे कढ़वाने हैं इब। आप दे तो आए 2-2 रुपए भी। अच्छा। आप पता हो ना किस तरह कितना जोड़ो हो आप 2-2 रुपए। चल तो तन्नै मिला ल्याऊं फिर। मुझे मिलवा के लाइयो आप। चल आज मन्नै जाणा, चल तो। ठीक। राम राम बाबा जी। राम राम भगतनी, बैठ जा। सुणा, कैसे आणा होया? बाबा जी, मैं बहुत दुखी आ रही हूँ। दुखी आ रही है? बहुत दुखी हूँ। घर में मेरी सासू मन्नै बिल्कुल नहीं जीण देती। तेरी सासू नहीं जीण देती? हाँ जी। के करूँ मैं, न्यू बताओ, मेरा तो जीणा हराम हो रहा घर में। जी, कुछ समाधान तो होगा? हाँ, समाधान भी है। ये रेखा समाधान की है बेटी, और समाधान हो जाएगा। पीसे लाग गए 5-7 हजार रुपये। तेरी सासू, तू मान्नै नहीं, मैं न्यू कहूँ तू चली जा, पर भीड़ लाग रही है, तेरा नंबर आओगा जब मैं बुला लूंगा। भीड़ ना के महाराज जी, आड़ै बरात आ रही है, मैं भी बैठ जाऊंगी आड़ै। कोई बात ना, तू एक काम कर, तू जा अपने घर ना, तू काल आइए, आज तेरा टाइम लाग गया कोन्या, जा। इब या कोई नई मिल गई होगी महाराज जी। हाँ, हाँ, दिखा बेटी, मैं न्यू कहूँ था, तेरी सासू का काम करवा ले तू, ठीक है? बाबा जी। उसका राह बंधवा ले। उसके नाम की पूजा पाठ करूंगा मैं, ठीक है? और तपस्या करूंगा, उसके नाम की माला फेरूंगा, उसका राह बांध दूंगा, ठीक हो जाएगी वा। और ना तो वा जांती ही रहेगी, इसा भी राह बांध दूंगा, वा कतिए जांती रहेगी। फिर बाबा जी, आपने न्यू बताओ, अक भाई पीसे पासे लागेंगे, कै रुपये लागेंगे? 5-7 हजार रुपये लागेंगे, इसी पुड़िया दे दूंगा, अपनी सासू ने दे दिए, जमा लंगोटे की पुड़िया लाग गई छोटी सी, थोड़ी भभूति दूंगा, वा तो 10 तीसे लाग गए, उन्हें बेरा भी नहीं लाग रहा, तो जानती रहेगी, तेरे ऊपर बात भी नहीं आवे। पहले तो कुछ ऐसा ही करो, अक मन्ने महाराज जी, आगी मैं तै। हाँ। तने नु बेरा है कौन है? कौन है या? बता बेटी, इसने कौन है तू? या मेरी सासू और मैं इसकी बहू हूँ। या मेरी बहू सै। अच्छा। हाँ, और के कह तू इसका बालक ना हो? हाँ। मोडे, तने म्हारा घर लूट के गेर दिया, चौथा महीना पेट में लाग रहा सै, इका तो बालक भी ना हो, इब तू मन्ने मारने पर चाल गया। और तेरे तै न्यू कही थी, तू काल आई है तू? क्यों काल आऊं? हम तो सासू बहू बतला का रहे हैं। तू क्या का भगत बन रहा है? क्या का भगत? मार के ना, की बेटी के दे। क्या का मोटा बन गया है? अब है मोडे तू, नाश करा म्हारे घर का। क्या हो गया? पीसे ले लेगा, हैं? अच्छा, मन्ने क्या कर दिया? क्या का बाबा तू? मन्ने क्या कर दिया? क्या का बाबा है तू? क्या का बाबा है तू? वो बढ़िया।